नमस्कार साथियो, साढ़ी मेरी मित्र मंडली दे इस पेज उप्पर तुं'दा सारें दा बहुत बहुत स्वागत ऐ। ते अज्ज मंगलवार ऐ। मंगलवार तुस सारे जानदे ओ कि अस थुआढ़े लेई लेइयै औन्ने आं कोई लेख जां संस्मरण। ते लेख जां संस्मरण दी इस श्रृंखला च अज्ज तुं'दे सामनै आवा करदे न योगेश योगी होर अपना इक लेख लेइयै, जिस दा सिरलेख ऐ यूज एंड थ्रो। ते लैओ सुनचै योगेश योगी हुंदी जबानी उं'दा इक चिंतन भरोचा लेख यूज एंड थ्रो। 80 दे द्हाके च लिखने आह्ले पैन्ने दी दुनिया च बी एवोल्यूशन गति फगड़ा'रदा हा। खड़ू दी कानी होल्डर थमां होंदे उस बेल्लै निब्बी जिब्बी आह्ले फाउंटेन पैन्ने दे मगरो-मगरी छिक्के आह्ले बाल पैन बी इस्तेमाल होन लेई पेदे हे। इस दरान इक नमीं चाल्ली दा पैन आया। एह् पैन हा ते बाल पैन गै, उ'आं एह्दे च छिक्का बदलने दा सरिस्ता नेहा। कुसै दस्सेआ जे उसगी यूज एंड थ्रो पैन गलांदे न, जिसगी छिक्का मुक्की जाने परैंत सुट्टी दिंदे न। इस चाल्ली 10-12 ब'रें दी बरेसू च में पैह्ली बारी म्हत्तवाकांक्षी यूज एंड थ्रो वचन बारै सुनेआ। उस बेल्ले दे साढ़े जनेह् विकासशील समाजै च चीजें-बस्तें दी दस्तयाबी इन्नी बद्ध नेईं होंदी ते कुसै खरी-भली चीजै दी बेकदरी स्हेई नेईं समझी जंदी। खिद्दुएं, गीह्टें, गुल्ली-डंडे, स्टापू, अम्बै दे पत्तरें गी कंडे लाई, खड़ू दे कान्ने कन्नै जोड़ियै बनाई दियें बंबीरियें ते लोहे दी तारें कन्नै बनाई दियें रेह्ड़ियें दे खेढ खेढने आह्ले ञ्याणें गी प्लास्टिक दे खरे-भले पैन गी छड़ा छिक्का मुक्की जाने पर सुट्टी ओड़ना शाहीपन जेहा बझोंदा हा। एह्दे मगरले 30-35 ब'रें च यूज एंड थ्रो सिद्धांत ने दुनिया दी विकास यात्रा च अगेत्री भूमका नभाई। सिंगल यूज प्लास्टिक क्रांति ने आधुनिक विश्व गी फ्रांसीसी क्रांति शा घट्ट प्रभावत नेईं कीता। पाषाण, कांस्य ते लोह युगें थमां चलियै मनुक्खी सभ्यता खीर प्लास्टिक युगै च आई पुज्जी। पत्थरें दी थाह्र प्लास्टिक, भार दा हौला होना तरक्की दा टकोह्दा लच्छन जे मन्नेआ जंदा ऐ। पैन दा छिक्का बदलने दी कवायद शा खलासी कराई मनुक्खी जीवन गी सूखम बनाने आह्ला एह् इनकलाबी बचार उद्योग जगत दा दूआ एडम स्मिथ बनी गेआ। दिखदे-दिखदे गै प्लास्टिक ते कागद बगैरा कन्नै बनी दी इक बारी बरतून होने आह्ले उत्पादें दी सुनामी फैक्टरियें शा फुट्टियै आम जनजीवन च रची-बसी गेई। अज्ज दुनिया दे इक शा दूए सिरे तोड़ी पानी आह्ली इक्कै चाल्ली दी डिस्पोजेबल बोतलें, गलासें बगैरा दा लब्भना विश्व गी ग्लोबल विलेज बनाने च सिंगल यूज प्लास्टिक दे योगदान दी टकोह्दी मसाल ऐ। जग जाहिर ऐ जे मिट्टी, पत्थर ते धातें दे भांडें दी बन्न-सबन्नता दी मनुक्खी सभ्यताएं दे इतिहास दी खोज च बड्डी भूमका होंदी ऐ। असल च इक समें तोड़ी इस्तेमाल मगरा केई सारी चीजें गी सुट्टना गै पौंदा ऐ। मसाल दे तौरा पर रमाल ते पेपर नैपकिन इक्कै कम्मै लेई बरते जंदे न, पर रमाल पेपर नैपकिन लेखा यूज एंड थ्रो आह्ली चीज नेईं। पर रमाल पेपर नैपकिन लेखा यूज एंड थ्रो आह्ली चीज नेईं। इक बारी बरतोने आह्ली चीज दा अर्थ उस चीज दा केई गुणा बाद्धू उत्पादन। मामला होर बी संगीन उसलै होई जंदा ऐ जिसलै एह् चीज प्लास्टिक जनेह् अमर पदार्थ कन्नै बनाई जा। नतीजा कचरा गै कचरा। कचरा प्रबंधन, नमें-नमें राश्ट्री ते अंतर्राश्ट्री कनून। हासल एह् जे सख्त पाबंदियें दे बावजूद बी मेरे शैह्रै च मोमी लफाफे खबरै कुत्थूं आई जंदे न। ब्याहें कारजें गी छड्डो, सरकारी मीटिंगें च बी सिंगल यूज प्लास्टिक भेठा कोई जिम्मेवार औह्देदार कदें ध्यान दिंदे निं दिक्खेआ। पैंचें दी गल्ल सिर मत्थै, साढ़ा परनाला फ्ही उत्थै। अजकल जलवायु बदलाव आह्ले मसले गी लेइयै सियासी फिक्रमंदी बी दिक्खने च आवा'रदी ऐ, पर इत्थूं बी ज्यादा मेद रक्खना स्यानप नेईं। बाद्धू मिकदार च चीजें-बस्तें दी दस्तयाबी करी उं'दी बेकदरी गी साढ़ा समाज स्हेई नेईं समझदा। इस्सै करी गलांदे न जे कम्म कीता घमैरिये ते ठूठा मारेआ बाड़िये। इस्सै चाल्ली नमां गै घोड़ा, नमां गै जोड़ा ते नित नमीं गै नार ब्याह्नी आह्ली मूढ़ मत ते खु'ल्ल खेढ दी बी समाजी कदरां जाजत निं दिंदियां न। बौद्धिक सतह पर यूज एंड थ्रो संस्कृति अज्ज मनुक्खता अग्गै जित्थै बड्डी चुनौती ऐ, उत्थै गै समाजी कदरें पर बी एह्दा असर किश घट्ट निं बझोंदा। संसाधनें वसीलें दी बेकदरी दा अंजाम दुनिया दा खात्मा बी बनी सकदा ऐ, पर मनुक्ख गी वसीले लेखा इस्तेमाल करना बी घट्ट खतरनाक नेईं। जे सरकारां बी जनता गी इस्तेमाल करियै उं'दे हाल पर छड्डन लग्गन, तां फ्ही उग्रवादी तंजीमें ते उं'दे च केह् फर्क रेहा? मनुक्खी रिश्तें च भोगवाद, मेरी-मेरी, मौकापरस्ती ते दखावे दे बधने कन्नै मनुक्ख इक दूए गी रिश्ते दे नजरिये थमां हटियै इक कम्म दी चीजै दे तौरै पर दिखदा ऐ। मनुक्खी सरबंधें दा पतन एह्दे शा बद्ध होर केह् होई सकदा ऐ? संसार दे केई सारे वचारकें आसेआ बी मनुक्ख गी इक जरिया मात्र समझने आह्ली सोच थमां सोहगा कीता गेदा ऐ। एह् यूज़ एंड थ्रो विचारधारा साढ़े समाज गी, जां फ्ही साढ़ा समाज इस विचारधारा गी खीर कुत्थै लेई जाग, इसदा परता भविक्ख दियें परतें चा बाह्र औग। मेद ऐ कि योगेश योगी हुंदा एह् लेख तुसेंगी बड़ा पसंद आया होना। अपनी राऽ ते इक सुझाव कमेंट बाक्स च जरूर दिंदे र'वा करो और साढ़े इस पेज कन्नै जुड़े र'वो, ताकि साहित्य दी हर विधा बिच कुसै ना कुसै क्हानी, लेख जां संस्मरण जां गज़ल दा आनंद तुस इ'यां गै लैंदे र'वो। ते अगले मंगलवार फिर कुसै लेखक दा लेख जां संस्मरण लेइयै तुं'दे अग्गें फिर हाजिर होगे। अदूं तकर देओ इजाज़त। नमस्कार।